25 से 30 फिर नीतीश। हाँ, हाँ, ये गेम है, यह गेम है। बढ़िया गेम है, बढ़िया गेम, गेम। गेम का पूरा नाम है कौन बनेगा मुख्यमंत्री। जीतेंगे तो क्या क्विंटल गेहूं मिलेगा? जे है से कुल है। जैसे कुल है। हाँ। वाह वाह, लगता है कि 100 क्विंटल तो होगा। 100 क्विंटल होवे चाहे 50 क्विंटल होवे, जीत गया तो समझो कि हाँ, पूरा गेहूं तुम्हारा। ठीक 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 ठीक। सवाल पूछिए, जल्दी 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 पूछिए। ऑप्शन दें? हाँ, ऑप्शन दीजिए। रामविलास पासवान के बेटा। नाम बताइए पूरा। चिराग पासवान। ठीक है, A option A Chirag Paswan. Prashant Kishor. Prashant Kishor. Nityanand Rai. Nityanand Rai. और जीतन मांझी। है, ये तो गलत बात हो गया जी, तो ये हम नहीं खेलेंगे। ये तो आप गड़बड़ ऑप्शन दे दिए हैं। 4 गो ऑप्शन में एक ऑप्शन में नीतीश कुमार का नाम आप डालवे नहीं किए हैं। यही बकचोदर है दाम। है? नीतीश कुमार फिर से मुख्यमंत्री बनेगा? अरे तो कहाँ नहीं बनेंगे नीतीश कुमार अरे मुख्यमंत्री? तो वो तो राज्यसभा के लिए चले गए इस्तीफा दे करके ना। अरे इस्तीफा तो पहले भी कितना बार दिए हैं। एक बार इस्तीफा दे करके जीतन राम मांझी नहीं बने थे मुख्यमंत्री, तो आके फिर तो उनको हटा के बैठिए गए थे कुर्सी पर। तोरा जानकारी ना है। ना जानकारी ना, ठीक है, गलते होते उ ना बन सका हथिन, लेकिन इतना चुभने लगा हूं मैं कि ऑप्शन में भी आप नहीं डालिएगा। वो जरा सा राज्यसभा क्या गए, बिहार के आंख की किरकिरी बन गए क्या? हाँ, ये गलती तो हो गया। हाँ, कम से कम ऑप्शन में डालिए। ऑप्शन में कम से कम 4 गो में गलते में डालना चाहिए था, लेकिन हमारे यही 4 गो ऑप्शन है, उसका जवाब दीजिए। नहीं तो ये जवाब हम ना देंगे। हम कैसे, हम बिना हम नीतीश कुमार के मुख्यमंत्री में जिन्हें नहीं कर पा रहे हैं। नहीं देख रहे हो फेसबुक में इतना नहीं आ रहा है फलना मुख्यमंत्री हो गए। हाँ। नीतीश कुमार ने स्वयं ये बात बता दी, लेकिन ऐसा कोई बात नहीं है, सारा का सारा फेक न्यूज चल रहा है। फेक न्यूज तो बहुते चलते रहता है। ये फेक ऑप्शन भी आप दे दिए हैं, ये चारों के नाम दिए हैं यार, हमरा कोई पते न चल रहा है कि कौन। जदयू के तो ऐसा हाल हो गया है कि आप बताइए नीतीश कुमार के अलावा कोई नजर आता है आपको नेता जदयू के? अच्छा, भाजपा में कौन नेता है बिहार में जो मुख्यमंत्री बनेगा? तब तो से बढ़िया है कि चारों ए बी सी डी सब में नीतीश कुमार के डाल दीजिए नाम। फिर से नीतीश कुमार? हाँ, अब की बार नीतीश कुमार। ना ना, ऐसा नहीं होगा, नीतीश कुमार के अब मुख्यमंत्री नहीं होंगे। अच्छा, तो उनका काउची हो गए, हमरा बताओ, उनका चीनिया धार लेल के है, डायबिटीज जे एक चीजवा होलै, कैंसर हो गए है कि अल्जाइमर धार लेल के है, कोई बीमारी ना होले है, तो फिर उनका हटना कौन जरूरी है? हाँ, ये एगो बात चुन के बोला है तुम। जवाहरलाल नेहरू बनल थे हमको भी बात समझ में अभी तक नहीं आ रहा है। हाँ। कि जब कोई प्रॉब्लम नीतीश कुमार से किसी को नहीं था, हाँ। तो फिर उनको मुख्यमंत्री से हटाने का क्या दरकार था? हाँ, का दिक्कत का जरूरी है? हम हमरो जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री मरते दम तक रहे ना जी, इंदिरा गांधी मरते दम तक रही ना जी, एगो रिकॉर्ड बनता आजीवन मुख्यमंत्री, आजीवन मुख्यमंत्री रहे। तब अब श्री कृष्णा बाबू जो थे। अब तो सवाल है कि गड़बड़ तो हो गया, तो गड़बड़ी कैसे हो गया, काहे हो गया? ये तो हम नहीं कह सकते, बहुत पॉलिटिकल बात है, राजनीतिक बात है, उतना अंदर तह तक हमको नहीं मालूम है। हाँ। लेकिन अब जब गड़बड़ हो गया, हाँ। तो अब तो कोई ना कोई नया मुख्यमंत्री बनेगा। इनको जैसे मोह कौन छोड़ा दिया? ये जो फेविकोल के जोड़ कुर्सी जो उनका सटल था, ये कौन आ गया धरती पर जो उनको जोड़े छोड़ा दिए? ये लोभ। कब भाजपा, भाजपा भाजपा को लोभ है कि बिहार में हम जैसो कि अपना मुख्यमंत्री बना में। तो अपना मुख्यमंत्री बनतू तो नीतीश कुमार ने एको को नेता के खड़ा कर दिया ता न हो। अच्छा, सम्राट चौधरी के नाम दौड़ लो, हाँ, नित्यानंद राय के नाम दौड़ रहा है, हाँ, लेकिन मुख्यमंत्री हो न रहा कोई ना कोई कह रहा ना कि नया चेहरा लाया जाएगा। तो काम करल जाए। हाँ, जैसे एक काम ना, एक काम करल जाए, नया चेहरा ना चाहिए जी। हाँ। पैसा के कमी है नीतीश कुमार के ना, प्लास्टिक सर्जरी करवा दिया जाए। प्लास्टिक सर्जरी तो बोल बात बोलता है। देखिए, प्लास्टिक सर्जरी कर दीजिएगा, चेहरा नया हो जाएगा ना। दिमाग नहीं, दिमाग तो वही रहेगा नीतीश कुमार का, चेहरा नया हो जाएगा। जागता मूर्त रूप चाहिए मुख्यमंत्री के लिए, प्लास्टिक सर्जरी नहीं चलेगा। अरे उनके प्लास्टिक सर्जरी करवा दिया जाए नीतीश कुमार के, चेहरा नया हो जाएगा। दूसरा चेहरा लगा, दूसरा चेहरा लगा दे, एकदम नहीं कहा, एकदम नया। तब आप लोग कमेंट में राय दीजिए कि नीतीश कुमार आना चाहिए कि नहीं फिर से मुख्यमंत्री। खेल में तो गड़बड़ कर दिया तू। अरे हम 4 गो ऑप्शन दिए थे, हाँ। उस 4 ऑप्शन में किसी का जवाब किसी को दियो नहीं, ना ये बोला, ना बी बोला, ना सी बोला, ना डी बोला। हाँ। तो गेहूं तुम्हारा गया, गेहूं चला जाए, गेहूं चला जाए, लेकिन हमको बिहार के जो है सीएम नीतीश कुमार चाहिए। हाँ, ये एगो बात बोला तो ठीक है। गेहूं के ना जरूरी है, नीतीश जी के जरूरी है। नीतीश जी, नीतीश बाबू, नीतीश बाबू।